बस मेहंदी काटुली मैंने खटे मार हाँ तुमको देखेबी एटा मोर फास्ट माने बाहागर परे प्रथम थर होली ना हाँ फास्ट पे होली मैंने 7 वर्ष पर फर्स्ट टाइम से गाँव रे 7 वर्ष हेइनी मे मास के साथ चलिबो अच्छा कंप्लीट बस सब कई कथा तो तम मान को देखिबा ठाकुर हमर केमति आसुबे केमति प्रसन्न आसंतु बुली जिबा बारीपुर होली आसो এইটা হচ্ছে হোলি পূর্ব দিন ভিডিওটা মানে ঠাকুরଙ୍କୁ প্রসেসিং করিকি হোলি পড়িয়াକୁ নেউଛନ୍ତି যেহেতু এটা মো বাহাঘর 6 ବର୍ଷ ପରେ ফার্স্ট হোলি মানে গাঁরে মো সবলে বাহারে রুহে তো কেবে গাঁরে হোলিକୁ এনজয় କରି নথিলি তো এটা মতে বহুত খুশি লাগে আর সেই দিন রাতে শায়দ আমি 3টা কি 3:30 হেলা শোয়া পাই আর হোলি ভিডিওটা মো নেক্সট ব্লগ রে আনছি।